जरनल की टिकट कटा के अर अपने आगे दो तो भार्या भार्या बैग अर सिर पर हरियाणे की पहचान रजाई अर बेड का काम्मळ अर बेड की चादर। बेबे उतरती आणा वो कट्टा फंस गया, सोने न्यू खींच रही मखा ये के। चलो रे भगतो प्रयाग नगरी, भोले की नगरी, चलो रे भगतो संगम नगरी, चलो रे भगतो संगम नगरी। अचानक ये मोनालिसा तो मिली, तीन चार मन्ने वीडियो बनाई, शॉर्ट भी डाली, न्यू करके भी डाली, पर मेरी वायरल तो हुई नहीं। आईआईटी आले बाबा हैं, इब न्यू देखे, बाबा बन गए। जब उनके ऊपर इतनी रकम ला दी, बाबा तो बणो, जब इतनी पढ़ाई करवा दी माँ बाप ने, माँ बाप का ध्यान तो रख, पर वजन ले रहा था। एक उदाहरण है हरियाणे का जाट, बोले रे तेरा छोरा आ गया, हो गया, सिर पर भरोटा ले रहा था, उड़ै पटक दिया, बोले यो क्यों गेर दिया? बोला छोरा ठा ले जाएगा। राम राम, नमस्कार। इस समय आप हरियाणा तक देखण लाग रहे सो और मेरा नाम है सोनिया सत्यानीता। इस टाइम मैं प्रयागराज महाकुंभ में मौजूद हूँ और कुंभ में जेड़े देश के अलग-अलग हिस्से ते लोग बाग आण लाग रहे हैं, तो न्यूए मने एक हरियाणवी ताई मिली और ताई इतनी खुशमिजाज मिली मने कि दिखते मैं जमा कती कालजे कै ला ली, बोली कि कुंभ में मने मेरी बेटी मिल गई है ताई। बिछड़ी हुई बेटी, यो तो कुंभ मेला तो न्यूए मिलावै है, पहले बिछड़्या करते ही मिल गई। हाँ। मेरा बेटी कोन्या बेटी। अच्छा। हाँ। बेटी कोनी, मेरे या बेटी आली कमी खल रही है। अच्छा। पोती तो होगी। बेटी कोनी। आपका नाम ताई? मेरा नाम धनवंती। अच्छा, आप कित तै आई हो? मैं हरियाणे तै आई हूँ बेटी। हाँ। रोहतक की बेटी हूँ और जींद ब्याह रखी हूँ। जींद ब्याह रखी। और ये आपकी? या मेरी यूट्यूबर बाण है स्नेहलता काद्यान। अच्छा, स्नेहलता काद्यान है। आप कहाँ तै आए? मैं पानीपत तै आई बेटा। आप पानीपत तै आए हैं, हाँ। तो दोनों सलाह मिला के आई कि कुंभ चल लेंगे। कुंभ। हाँ। हम तो जरनल की टिकट कटा के अर अपने आगे दो तो भार्या भार्या बैग अर सिर पर हरियाणे की पहचान रजाई अर बेड का काम्मळ अर बेड की चादर। बेबे उतरती आणा वो कट्टा फंस गया, सोने न्यू खींच रही मखा ये के। जो कट्टा रह जानता तो बेबे उल्टा ये भीड़ रेल में चढ़ा ले जानती। लेकिन गंगा मैया ने सोची, ये दो बुजुर्ग जड़ै ही मरेंगी। गंगा मैया ने बहुत लाज राखी, जाड्डा नहीं लाग्या, ओढ़ के सो जा बेटी। टिकट कंफर्म ना हो रही थी? टिकट कंफर्म ना हो रही थी। वाह। हो गए थे करवाते ना टिकट तो, वो ये ना फिर हम तो वोल्वो में, मखा रे बाट ना देखी जानती। हाँ। चलो रे भगतो प्रयाग नगरी, भोले की नगरी, चलो रे भगतो संगम नगरी, चलो रे भगतो संगम नगरी, संगम नगरी रे राम नगरी, संगम नगरी रे भोले की नगरी, चलो रे भगतो ओ सुभाग नगरी, प्रयाग नगरी। तो ताई बड़ा बढ़िया सुथरा आपने यो भजन गाया। तो ताई इब जैसे कुंभ में आप आई हो, ऐसे राह रू कोन्या भूली? ना, राह भूलां तो पुलिस इतनी तैनात, आगे तै आगे, आगे तै आगे, न्यू सपोर्ट करण नै बालक और बेटी, हमने तो क्यों झूठ बोली बेटी, पां ना चल्या जा, हमने तो स्पेशल टैक्सी कर ली, 500 रुपये में हम तो 19 नंबर में छोड़ गया। छोड़ गया। हाँ। अपना आ गया आश्रम में, आए पाछा अपना बोले गद्दे तो सै नहीं। अर बेटी झूठ बोली जा ना, मखा वो जो संभालण आले थे वह आश्रम के उसने, मखा हम तो पैसे दे देंगे, म्हारे नाम के गद्दे ले आइयो। अच्छा। अर मैं तो पहले भी आई थी बेटी, अपना गद्दे कांवळ लिए थे, वह देगी दान दक्षिणा जिसा गंगा मैया की इच्छा हुई, हैं। ये फेर आ गया अपने। हाँ, इस कुंभ में पहले भी आए? इसमें मैं 9 दिन तो पहले रहगी। अच्छा। 12 तारीख ना रात ना बैठे थे, हम 20 ना जा लिए। अर फेर या मरूं मरूं करण लागी बेबे की, बाण की छोरी मरगी थी। अर तो फेर न्यू बोली, मखा ए बेबे मरणे जीणे तो लागे हुए हैं। अर मखा गंगा मैया में संगम में डुबकी लगवा ल्याऊं तेरी। या बोली, मैं के करूं, पछतावा। मैं वा बाण जुणसी की छोरी मरी, न्यू बोली, बेबे डुबकी मरवा के ल्या बेबे की। हाँ, तो मैं तो फिर मखा चाल, आगे बेटी हम तो। 9 दिन जब आड़ै आप डट के गए तो के के दृश्य देख्या, अर इब कितना बदला लाग्या आपने? मन्नै तो बदलाव का तो अपणा अपणी सोच हो है। हाँ। मन्नै तो एक मैं बचपन से सोचा करती के बच्चे, मतलब शादी हो जाएगी, फिर बच्चे हो जाएंगे, फिर न्यू हो जाएगा, फिर मैं मर जाऊंगी, फिर मन्नै स्वर्ग दिखेगा, बढ़िया काम करूं। मन्नै तो स्वर्ग दिख गया। स्वर्ग में यही कल्पना होती है कि अच्छा दुनियादारी होगा, खाणे पीणे को अच्छा मिलेगा, साधु संत होंगे, संत वाणी होगी, कोई लूट खसोट नहीं होगी। तो मतलब न्यू कहे ना, बढ़िया कर्म करो तो स्वर्ग में जाओ। मन्नै तो इसा लागा, बढ़िया कर्म कर रही हूँ, मैं तो स्वर्ग में आ रही। मन्नै तो या फीलिंग है, तू बता दे बे तेरी। मन्नै तो आप लाग रही बे, बहुत बढ़िया लाग रहा है, बहुत अच्छा लाग रहा है। मैं पहली बार आई हूँ प्रयाग नगरी में, और बिल्कुल स्वर्ग जैसा ही लाग रहा है। झूठ ना बोलिए बेबे। यूट्यूबर सो ताई? मैं यूट्यूबर हूँ, धनवंती हरियाणवी ताई। ए री ताई, आप जिसी उम्र की तो बहुत ही इसी महिला है जो इब यूट्यूब भी देखण लागी। मतलब फोन कद आपने चलाणा सीख्या था? फोन तो बेटी पहले छोटा था, हाँ। फिर बेटा बोला के मम्मा बड़े का वो है, मैं बोली मन्नै डर लागे है भाई फोन सुणते भी। बोले ऐसे चलाओ, ऐसे चलाओ। हाँ। मन्नै तो खुद भी चैनल खोल्या, इस बेबे का भी स्नेहलता काद्यान के नाम तै खुलवाया। आपका किस नाम तै है? मेरा धनवंती हरियाणवी ताई, शिव गंगा हरिद्वार चैनल है। अच्छा। मैं मतलब गंगा स्नान में ज्यादा विश्वास करती हूँ। गंगा में स्नान करणा भी, मन रूपी गंगा में भी, तन रूपी गंगा भी होणी चाहिए और सबके साथ मिलजुल कर रहणा चाहिए। भोले बाबा की असीम कृपा लागा मन्नै तो म्हारी इंडिया पे। हाँ, अरे ताई, आप जुकर आड़ै आए, हाँ। कई सारे, एक मोनालिसा वायरल हुई, एक आईआईटी वाले बाबा वायरल हुए, है ना? हाँ। और एक और अर्शा नाम की एक लड़की वायरल हुई। तो आपने इतने सारे जो वायरल चेहरे देखे, उन में तै आपकी इच्छा हुई कि मैं किसे तै मिलूं? मैं तो अचानक ये मोनालिसा तै मिली, तीन चार मन्नै वीडियो बनाई, शॉर्ट भी डाली, न्यू करके भी डाली, हाँ। पर मेरी वायरल तो हुई नहीं। ओहो। हाँ, लेकिन मन्नै वीडियो जरूर बनाई। इब का मैं स्पेशल मोनालिसा आईआईटी आले बाबा के लिए आई, क्योंकि मेरा पढ़ाई में कुछ ज्यादा रुझान है। मैं जो नहीं पढ़ सकी, जो मेरे को दिक्कत लगी मायके से, ससुराल से, वो मैंने अपनी बहुओं में सपना देखा। और मैंने सोचा, मैं कहूँ आईआईटी वाला बाबा है, तो बच्चे भी अपने निट आईआईटी वाले हैं, तो मैं कहूँ उस लड़के की जो इसमें बता रहे हैं चैनल पर, और मैं कहा मैं भी रिकॉर्ड करूँ, मैं खुद क्वेश्चन करूँगी, क्योंकि मेरे को आईआईएम की जानकारी है। अच्छा, कितना पढ़े हैं आप? मेरी एजुकेशन केवल 10th पास है, हाँ। लेकिन मेरी बहू आईएसबी हैदराबाद से बिजनेस, अच्छा। आईआईएम 1 साल का करके आई है, हाँ। इतना ही बोलना हुआ बेटी। अच्छा, अच्छा, हाँ, तो मतलब आपकी पढ़ाई में नू रहा कि मैं और भी आगे पढ़ूँ, और भी आगे। छोटा बेटा भी निट कर्नाटका सूरतकल प्रेसिडेंट रहा, मैं तो वहाँ डीन डायरेक्टरों से मिली। माँ बाप की पहचान बेटी, बेटा बेटी होवे हैं। जब बेटा बेटी बढ़िया काम करेंगे तो हमने तो आप एक गुड फीलिंग आवेगी। हाँ, बढ़िया, अच्छी अंग्रेजी बोलो आप ते। अच्छी का तो बेरा ना, मैं वही अंग्रेजी बोल्या करूँ जिसकी मन्नै स्पेलिंग आती हो। बड़ी बड़ी हंसते मुस्कुराती ताई मिली भाई मन्ने तो। वैसे बेटा, मैं मिलिट्री मेजर की बेटी हूँ। अच्छा, मिलिट्री मेजर की बेटी। हाँ। और जुकर ताऊ जी के करा करें थे? ताऊ जी तो इसमें पब्लिक हेल्थ में स्टेनो थे बेटी। अच्छा। उनकी डेथ हो गई थी 2003 में जनवरी में। तो मेरे बच्चे मेरे को कभी भूंडा मुंह नहीं करण देते। न्यू कहा, पापा जी की कमी हमें है, आप को दिक्कत हो तो हमें बताओ। छोटा बेटा 10वीं में था, और जमा जुल्म की बात है बेटी, इंडियन नेवी ज्वाइन करी थी बेटे ने, उसी दिन की शपथ थी, उसी दिन तेरे ताऊ जी का दाह संस्कार था। बेटे को तो ये नहीं पता कहाँ क्या हो रहा है, तो जुल्म में तो बीचा नहीं। फिर उसके बाद आपने हौसला नहीं हारया, आप नुए हंसते मुस्कुराते अपना जीवन काटते रहे। हौसला तो हार गई बेटी ही, हौसला नहीं हारया करते। 8 महीने तक ये नहीं पता लग्या, कोमा में चली गई, मैं कहाँ हूँ। तो खंड का पानी हो गया बेटी। हमारी जो लेन देन था वो दूसरे के हाथ में चला गया। तो मैंने को कोठी, बंगले, प्लाट, सब कुछ था, सब कुछ बिक गया बेटी। जब हमारी लेन देन की बागडोर दूसरे के हाथ में चली गई, मैं तो सूझ बूझ खोगी। छोटा 10वीं में था, मैं कहा, बेटा तू पढ़ ले। मैंने सोची, बिक लेण दे इन्हें जो होगा, खाण दे देश ने जो होगा। लेकिन दिमाग सेंटर में रह जा बेटी, बिजली लाग्या करती, पागल होगी। अब बच्चे सेटल हैं, अब ठीक हूँ, अब ठीक हूँ, अब ठीक हूँ। बड़ी हौसला मिलेगा जितनी महिला इस समय आपने देखण लाग रही है, उनने देख के यह बात है। हौसला तो बेटी, जब तेरा ताऊ एक्सपायर होया, मन्ने स्टेनो थे तो स्टेनो से एक स्टेप नीचे देते हैं, प्रमोशन उनने ली नहीं थी। मैं आज बता रही हूँ, तो एक स्टेप नीचे, तनख्वाह तो क्लर्क वाली थी, लेकिन पीएन की पोस्ट दे रहे थे, तो पोस्ट से कोई मतलब नहीं होता, अपनी अपनी सोच है। मैंने सोचा कि एक डायरेक्ट जॉब अलग होती है और एक विडो की जॉब अलग होती है। विडो की जॉब होती है मजबूरी की। मेरा बेटा जब इंडियन नेवी ज्वाइन कर चुका, तो मेरे को क्या दिक्कत है? बोला, "कोई बात नहीं मम्मा, पेंशन हो जाएगी और पापा जी की पे थी, अब मेरी पे है, आप आराम से रहो।" कमी तो खलती है बेटा मेले में। ए ताई, नू ना करो ताई, नू ना करो। आप इतने मुस्कुराते हुए दिखे मन्ने हैं, ए ताई। कोई ना। वो कई बार होया करे ना, जुकर गीत गाया करे, "बलमा मैं जांगी मेले में।" तो मतलब वो कोई बात नहीं, लेकिन मैं तो बेटा तेरा में भी, तेरा ताऊ देखूं, इस बाण में भी देखूं, बच्चा में, मैं तो सब में देखूं। उआ भावुक होगी बेटी, नू ना सोचिए मैं भावुक होगी। कोई नहीं ताई, इस तरीके के भाव आने भी चाहिए कदे कदे, हैं, आने चाहिए इस तरह के भाव भी। बेटी ने तो के पशु, हाँ। हाँ, पशु भी रो पड़े, सही बात है, हाँ। है ना? लेकिन मैं खुश हूँ, मैं खुश हूँ। और हमारी, देखो, मेरी तो एक ही सोच है, जो अपनी अपनी वैसे ओपिनियन हो सके, सब न, किसी ने गलत भी लागे। बोलते हैं कि मैं चैनल के माध्यम से कहती हूँ कि बेटा बेटी एक समान, बोलते हैं कि बहू को बेटी के समान रखो। मेरी सोच यह है, बहू को बेटी के समान कैसे रखे? बेटी तो दो दिन आओगी ससुराल से, शादी करांगे, उसने यथासंभव जो देंगे वो लेके चली जाएगी बेचारी। हैं, आवेगी दो दिन, वो तो मेहमान के रूप में आवेगी। जब भी उसने बहू का गेले इतना ही काम करावांगे, वह उसको कहाँ, उसको ससुराल में भी इतना ही पिसना और उसने मायके माँ के भी। दो दिन आओगी, बेटी को हम क्या देते हैं? बहू का तो सब कुछ है, चाहे हमने बेला थाली जो इकट्ठा किया, महल अटारी, किसी का को अरबापति है ना, तो भी बेटी ने करोड़ नहीं देगा, और अरबापति है ना, बेटे ने सारी चीज देगा। तो जिस बेटे का बहू ब्याही आगी, उसे का हो गया सब कुछ। मैं अपनी बेटियां ने यह शिक्षा दूँ हूँ कि बहुआं का पीछे नहीं लगा, अपनी बेटियां ने समझा के घाल दे, ये तो बहू बने हैं जाके आगे। आज का जमाना हो तो रहा उल्टा पुल्टा, पर मैं तो बेटी मॉडर्न सास हूँ। मैं तो मॉडर्न सास हूँ बेटी, अपने आप ने कह ली हूँ, अपनी बड़ाई आप करूँ हूँ। मैं तो ये सोचती हूँ, सुबह की चाय से रात के दूध तक सर्वेंट हो ना हो, मैं करूँ मेरी बेटियां का। मेरे बेटे तो मेरे पास हैं, लेकिन बहुओं को इतना पढ़ा लिखा के उनके माँ बाप ने हमारे को सौंप दिया। वो जॉब करती हैं, कोचिंग देती हैं बच्चों को, खूब कमाती हैं। क्या वो बेचारी माँ बाप को दे के आती हैं? वो भी घर में ही है। लेकिन मेरी एक खूबी है बेटी, मन्ने पेंशन मिला तेरे ताऊ की, मैं 1 रुपया नहीं रखती, ना मैं बेटियां की तनख्वाह लेती, ना बहुआं की। हमने तो भाई खीरा अमरूद रोटी चाहिए, अपने बच्चा पे ले लिया। 1000-2000 रुपया ही मेला देखण आ गया, अपने 3000 रुपये दे दिया और किते कुछ लेण न जी करा था पेटीएम। अच्छा। दो बहू और दो बेटे, पट मारे पेटीएम। तू भी बता दे। गलत कही? मेरे बेटे ऐसे हैं बेटी। विदेश से हैं, छोरा बहू विदेश ते आवा पेटीएम में। हाँ। 10,000 रुपये जमा कर दिए, बोले, "पाँच मौसी के और पाँच तेरे, मौसी दोबारा जा है तेरी गेल्या।" हाँ। मैंने बोली, मैं कहा, "बेटा, थारी बात बड़ी, और कोई बात नहीं।" हाँ, तो ताई जी, जैसे आप दोबारा आई हैं, मोनालिसा भी घर ने चली गई, आईआईटी वाले बाबा भी अखाड़े ते निकाल दिए। वाह बेबे, आईआईटी आले बाबा हैं, इब न्यू देखे, बाबा बन गए। जब उनके ऊपर इतनी रकम ला दी, बाबा तो बनो, जब इतनी पढ़ाई करवा दी माँ बाप ने, माँ बाप का ध्यान तो रखना ही चाहिए। मन्ने पूरी तो वीडियो नहीं देखी, न्यू कहा माँ बाप न्यू तंग रखा करते न। बच्चे को अगर नहीं खींच कर रखेंगे तो बच्चा अनुशासन में कैसे रहेगा? फौज पुलिस में जब जावा है तो ट्रेनिंग तो देनी पड़ती है, तो बच्चे को तो माँ बाप सिखावेंगे। और भाई न्यू कह दे उसकी माँ को भी तंग रखा करते। कोई बात ना, हर घर की अपनी परिस्थिति होवे है। तेरे को तो आईआईटी करवा दी, तन्ने के सपना दिया माँ बाप ताई? अपनी अपनी सोच है। जब बच्चा अंश माँ के पेट में होता है, तो माँ बाप को एक ही उम्मीद होती है, बेटा बेटी में और कोई फर्क नहीं है। एक उम्मीद है कि इब काम करण की जरूरत नहीं, सिर पर वजन ले रहा था। एक उदाहरण है हरियाणे का जाट, बोले, रे तेरा छोरा आ गया, हो गया, सिर पर भरोटा ले रहा था, उड़ै पटक दिया। बोले, यो क्यों गेर दिया? बोले, छोरा ठा ले जाएगा। उम्मीद पर कायम है दुनिया, उम्मीद तोड़ दी इसने तो करके आईआईटी। ना सपना पूरा करा। सपना पूरा नहीं माँ बाप का सपना पूरा करना चाहिए था उसने। या जो अनपढ़ साधु हैं, उननै पढ़ावै, उनमें ज्ञान देवै, अपने देश का नाम रोशन करो। साधु वेश में भी करके दिखाओ कुछ। सुक्खा हंसणा में के धरया है? कुछ नहीं, मतलब मेरी सोच है या। तो आपका मतलब गुस्सा है उसके प्रति कि उसने जो करया? भाई, माँ बाप को क्यों बदनाम करता है? सबसे पहला गुरु माँ और बाप है। एक बाप ऐसा होता है जो अपने बेटे को अपने से ऊपर देखना चाहता है, वो बाप को नीचा दिखावै है। हम तो आईआईटी नहीं मानते भाई, अपनी अपनी सोच है। जो आपने जब मिल गए थे, के कहोगे उनते? मैं तो न्यू ये कहूंगी कि कुछ भी कर, कुछ भी बन, पर कायर मत बन। कुछ भी बन, अपने माँ बाप का नाम रोशन नहीं कर सकता तो बिगोवै तो मत। एक संत होने के नाते हम भी माँ बाप हाँ। मैं मिलती तो स्पेशल कहण खातर आई थी। म्हारा में गलती, बिना गलती का इंसान नहीं, म्हारा में गलती हो, हमनै कहो कोई, हम भी अपनी गलती सुधारां। मनुष्य गलती का पुतला है, ये अक्सर हो ही जाती है। जो गलती करके पछताए, उसे इंसान कहते हैं। जो पराया दर्द अपनाए, उसे इंसान कहते हैं। संतां का काम यो है समाज सुधारना और माँ बाप की कमी निकालना। हम तो संत ना मानते उसने। मेरा पहला महाकुंभ है, मैं पहली बार इस महाकुंभ में आई हूँ और पहली बार मन्नै मेरी ताई मिली और इतना बड़ा मन्नै आशीर्वाद मिला है ताई। बेटी, आशीर्वाद है। हाँ। बढ़िया घर बार मिला है। और मेरा जब मिलाओगी तो जमा जिसा तू सोचा है, तेरी आंख्या में आंख दे ले, मैं फेस रीडिंग भी करूँ हूँ। बढ़िया है बेटा, ढूंढूंगी। ताई, ब्याह के अलावा कुछ और दुआ देओ ना मेरा, कि मैं, मतलब, कि मैं और अंबानी अडानी जितनी अमीर हो जा। तो बेटी, वा तो तेरी मन्नै एजुकेशन पूछनी पड़ेगी। अच्छा, अच्छा। और फिर उसके आधार पर न्यू बताऊंगी, बेटी, तन्नै न्यू करना है, तो मैं तेरे को गाइड जरूर करूंगी। ठीक है। और जहाँ मेरी जरूरत हो, क्योंकि वो कह दे हैं बेटा बेटी, भाई, रात नै बेटी नै अकेली नै तो नहीं भेजते हम। इसमें क्या लको है? खामखा ही किते कोई दिक्कत हो जा, मैं आपणी बेटी के साथ चलूंगी। ठीक है ताई। के दिक्कत है? हाँ, बहुत बहुत धन्यवाद ताई, आपने बातचीत करी। बहुत हंसते मुस्कुराते चेहरे आपके, बड़े मतलब खूबसूरत प्यारे आप लोग हो। और ये महाकुंभ में आप सब ने बातचीत सुनी। बातचीत सुणन खातर आप सबका बहुत बहुत शुक्रिया। राम राम।